देखल लोगन एगो बात बताओ तनी, एगो ऐसन ससुरार मिल जाला नु लड़की सन के जे अपन बेटा बेटी के अगर कतनो बड़का गलती रही नु तो उ गलती छपा दिहन सन। आ उहे अगर पतोह से तनिकी सा गलती हो जाओ, छोटा में छोटा अगर गलती हो जाओ तो उ गलती के इतना न लामा करी हम सन, ओकरा के लमरा के जैसे चिलगम के चबा के लमरावल जाला वही के लेखा उ बात के लमरई हम सन। आ लमरा के आ झाल ढोलक के साथ में, बाजा गाजा के साथ में, आ तब एकदम व्याकुल हो जी सन जे किंग पूरा गांव भर में पटावल जावा, किंग हितई पहुनाई तक ले चारों योरे बात के एकरा गलती के पसारल जाओ। आ जब तक ले वो बात के पसरहन सना जनहन सना चारों योर गांव नगर हितई पहुनाई, तब तक लोग के पेट के पानियो ना पची, जनाइए के छोड़ी हम सन। ऐसन तय कहेगो लड़की के ससुरार मिल जाला। अपन लड़का कितनो पर गलती कर दे, अपन बेटी गलती कर दे उ ठीक बा, लेकिन पतोह से गलती ना होके के चाहिए। पतोह सुबह 4 बजे उठे के चाहिए, 3 बजे उठे के चाहिए। बाकी का जे बेटी सुबह 10 बजे उठी, 8 बजे उठी, 9 बजे उठी, ओसे कौनो फर्क नहीं के पड़े वाला। लेकिन पतोह के कहाँ मजाल बा जे उ तनी 4 से 5 बज जाओ तनी उठे में। वो लोग के जहिया 4 से 5 बज जाए उठे में, जहिया तनकी सा लेट हो जाए वो दिन भूकंप आ वहीं के बाओ घर में बहुत बड़ भूकंप आ जाए वो दिन घर में।